हमार छोटकी बेटी के ब्याह हमार बेटा से करा दी है। छोटकी बहन का कैसे ब्याह हो सकेला? काहे की मोटकी हमरा बेटवा लायक नहीं खे। ब्याहे के कार्ड पर तोहरा नाम की जगह तोहरा बहन के नाम पर हमार ब्याह तोहरा से होता कि तोहरी बहन से। नमस्ते बनाम आप सब देख रहा बानी भोजपुरी प्लस था। आज के ई ट्रेलर रिव्यू बा मर्यादा 7 फेरों की, जो कि 3 नवंबर 2024 के यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर एक ट्रेलर आ गए रहे, लेकिन ट्रेलर डाले में हमें काफ़ी ज़्यादा लेट हो गई एक रिव्यू करे में। कैसे के बीच में बहुत सारा रिव्यू रहे और भी बहुत सारा काम रहे, ये चलते देर से सही दुरुस्त आप सब खातिर ट्रेलर रिव्यू लेके आ गए बनी। ये ट्रेलर में आप लोगन के यश कुमार मिश्रा, मिथिला, जोया खान, अनूप अरोड़ा, नीलम पांडे और भी अनेकों कलाकार देखे के मिली है, जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करी हैं। बाकी फिल्म के जोन डायरेक्टर बाड़े वो बाड़े विष्णु शंकर बेलू जी, निर्माता कुणाल किशोर जी बाड़े। फिल्म के जोन मेन कहानी बा वही बा कि एगो लड़का जो कि एगो लड़की से प्यार करेला और सारा कुछ तय हो जाला, ओकर बियाह भी तय हो जाला, दोनों घर के रजामंदी भी हो जाला, लेकिन एंड टाइम पर ऐसा कुछ होला कि जौन लड़की होली वो अपन बहिन से, जो कि काफ़ी ज़्यादा मोट रहेली, ओकरा साथ अपन आशिक के बियाह करा देवेली। और ये बात जान के जौन दूल्हा बा वो बियाह तक कर लेवेला, लेकिन ओकर बहिन के अपनावे से इनकार करेला, ओकरा घर में रखेला, लेकिन ओकरा से बोल चाल बंद रखेला, ओकरा से हमेशा खिसिया के ही बात करेला। लेकिन बात जब आवेला बाहर कहीं भी ओकर मेहरारू के कोनो कुछ बोलेला, तब वहाँ तक जवाब देवे के पड़ेला। लेकिन यही बीच बहुत सारा चीज़ ऐसा होला कि वो लड़का के अपन असली पत्नी जोना से ओकर बियाह भइल बा ओकरे साथ ही प्यार हो जाला, लेकिन तभी कुछ अचानक ऐसा होला कि ओकर पत्नी के दुर्घटना हो जाला और वो सीढ़ी पर से गिर जाली और ओकर जान बचावे खातिर जौन पूरा परिवार बा छठ घाटे जाके मैया के आशीर्वाद लेवेला चाहेला। तो ये स्टोरी बा, ट्रायंगल लव स्टोरी बा, जोना में दुल्हा बियाह करेला चाहेला दुल्हा और केनू से, लेकिन बियाह हो जाला दुल्हन की बहन से। और बहुत सारा चीज़ आप लोगन के देखे के मिली, एक्शन देखे के मिली, कॉमेडी था फिलहाल ट्रेलर में ना बा, फिल्म में हो सकेला, लेकिन गाना सब अच्छा पारिवारिक गाना बा, आप लोगन के सुने में मजा आई। अगर रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और जल्द ही फिल्म रिलीज़ हुई देखिए अपन प्यार आशीर्वाद जरूर दे। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।